सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। द्रौपदी कौतूहल निरसन उपलक्षे रुक्मिणी, सत्यभामा, कालिंदी, सत्या एवं भद्रा संक्षेपरे निज निज विवाहर कथा कहिसंती। लक्षण एक स्वयंवर थिला द्रौपदी स्वयंवर अनुरूप। जो लाख बिंधी कृष्ण तांको लाभ करथिले सेठारु अपदस्थ होई फेरिथिले अर्जुन। तेणु से लाख बिंधा कथा सविस्तार वर्णना करिसंती। उपस्थित राजाए भी लक्षण को छड़ाई नेबाकू उद्यम करथिले। सेमानकु परास्त करी श्रीकृष्ण तांको द्वारका आनिछंती। सुख उवाच पितामोहर विभा काले बंधु बांधव ज्ञाति मेले पूजिला नाना उपहारे सज्जा आसन अलंकारे अनेक दास दासी धन बाजी कुंजर बहु सैन्य विविध अस्त्र शस्त्र आणी देलाक सर्व परिमाणी कृष्ण को यौतुक देला अनेक भक्ति भाव कला एमंते लक्षणा वचने 16 सहस्र नारी जनी सते अधिक से स्वभावे हसी कहंती प्रिय भावे भूमि नंदन महावीर दुर्जय नारका असुर दिग विजय वीरमणि अनेक राजकन्याणी निज भुवने थिला भरी समरे कृष्ण ताकू मारी आंभंकु बंदी मुख्य करी आनिले प्रभु दैत्यारी घोर संसार माया बंध ध्याने छेद इजार पाद से हरि आंभ चित्त जानी उद्धरी निज पुरे आनी श्रीकृष्ण पाद पद्म धूली कुच कुंकुमे लक्ष्मी बोली तेणु सुगंध अति स्फुरे नित्य बहिबु ताहा सिरे जापाद सरसिज नीति बांछन्ति गोपाल जुवती पुलिन तृण गुल्म जाति गाव गोपाले जहा चिंती से पद्मपाद आंभ चित्ते स्मरण हेउ अविरते बोलई दास जगन्नाथ गीत विनोदे भागवत। इति श्रीमद् भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशम स्कन्धे उत्तरार्धे 89तम अध्यायः। शुक उवाच शुण सुमने सुध चेता कृष्ण मंगल गुण गाथा कृष्णर अष्टपाटराणी ताहांक मुखु वाक्य शुणी कुंती गांधारी जाज्ञसेनी माधवी सुभद्रा कामिनी अपरे राजपत्नी जेते ब्रज कामिनी गण साथे कृष्ण महिमा शुणी करने अपरे जेते बधू जने परमानंद विष्णु भावे प्रेम अनुबंध स्वभावे आनंदे तनु पुलकित लोचन कोणे अश्रुजात एक आरेक मुख चाही कृष्ण महिमा गुण गाई सुख सागरे निमज्जिले एमंते विप्रे विजे कले देखिबा अर्थे राम हरि अनेक दूरु आशा करी व्यास सहिते ब्रह्मासुत च्यवन देवल असित विश्वामित्र जे महामुनि संगते सतानंद घेनी अगस्त्य याज्ञवल्क्य मुनि अपरे वामदेव घेनी ऋषिंकी देखी किछि दूरे बेगे उठिले नृपबरे पांडवे राम कृष्ण तुले विप्रंक पादे प्रणमिले विश्ववंदित मुनिगण कृष्ण नमंती पुण पुण राम सहिते दामोदर पूजिले विप्रंक पयर बोलंती प्रभु भगवान आज जीवन मोर धन्य जे फल अति तपदाही आज लभिली ताहा मुहि साधुंकु देखी दृष्टि पथे पाप न रहे अंतर्गते अनल रवि निशाकर नक्षत्र मही सर्वनीर शून्य पवन वाक्य मन ए आदि विषय प्रधान एहांकु सेवंती जे नित्ये शास्त्र पुराण वेद मते ताहार पाप न छाड़ई सेवा उचिते फल पाई साधुंक ज्ञान बाणी शुणी
ମୁହୂର୍ତ୍ତେ ସେବନ୍ତି ଯେ ପ୍ରାଣୀ ସକଳ ପାପୁ ସେ ନିସ୍ତରେ ନିର୍ମଳ ବାହ୍ୟ ଅଭ୍ୟନ୍ତରେ ସୁକ କହନ୍ତି ମୁନି ଜନେ ଏମନ୍ତେ କୃଷ୍ଣର ବଚନେ ଶୁଣି ସମ୍ଭ୍ରମେ ଋଷି ଜନ ଚିତ୍ତେ ମଣିଲେ ବୁଦ୍ଧି ଛନ୍ନ ଜନ ସଂଗ୍ରହ ଅର୍ଥେ ଧ୍ୟାଇ ହସି ବୋଲନ୍ତି କୃଷ୍ଣ ଚାହିଁ ମୁନିଗଣ ଉବାଚ ବ୍ରହ୍ମାଦି ଯେତେ ପ୍ରଜାପତି ଏ ବିଶ୍ୱ ସଂସାରେ ସର୍ଜନ୍ତି ତାଙ୍କ ଈଶ୍ୱର ଅଟୁ ତୁହି ବିଷ୍ଣୁର ମାୟା ତନ୍ତ୍ରେ ମୋହି ଭ୍ରମୁ ସଂସାର ଚକ୍ରେ ପଡ଼ି ନିଜ ନିସ୍ତାର ପଥ ହୁଡ଼ି ବିଚିତ୍ର ବିଷ୍ଣୁର ଚେଷ୍ଟିତ ଯେଣୁ ଭ୍ରମାନ୍ତି ଏ ଜଗତ ସ୍ୱଭାବେ ନିର୍ବିକଳ୍ପ ହରି ଆତ୍ମରେ ଆତ୍ମ ମାୟା କରି ବ୍ରହ୍ମକୂଳକୁ ରକ୍ଷା କରୁ ତୁ ନାଥ ଆତ୍ମା ଜ୍ଞାନ ଗୁରୁ ବ୍ରହ୍ମଣ୍ୟ ବର ତୋର ନାମ ତୁ ଜାଣୁ ତୋର ନିଜ ଧାମ ଆଜ ସଫଳ ଆମ୍ଭ ଜନ୍ମ ତପ ସମାଧି ବିଦ୍ୟା କର୍ମ ଏ ଦୃଷ୍ଟି ଶ୍ରବଣର ଲାଭ ତୋ ସଙ୍ଗେ ବାକ୍ୟ ପ୍ରିୟ ଭାବ ଜୀବନ ମୋକ୍ଷ ତୋ ନିକଟେ ଲଭିଲୁ ପୁଣ୍ୟ ତୀର୍ଥ ତଟେ ଭୋନାଥ ତୋହର ଚରଣ ଆଜ ଦେଖିଲୁ ନାରାୟଣ ଯେ ପାଦ ସର୍ବ ପାପ ନାଶେ ଯୋଗୀଙ୍କ ହୃଦୟ ପ୍ରକାଶେ ତୋର ଭଜନେ ଆମ୍ଭ ଦେହ ଆମ୍ଭଙ୍କୁ କର ଅନୁଗ୍ରହ। ସୁକ ଉବାଚ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ମାଗିଣ ମେଲାଣି ହରସ ମନେ ସର୍ବମୁନି ରାମ ଗୋବିନ୍ଦଙ୍କ ସମ୍ମୁଖେ ଥିଲା ଯେ ବସୁଦେବ ସୁଖେ ପ୍ରଣାମ କରି ତାଙ୍କ ପାଏ ସାନନ୍ଦ ଚିତ୍ତେ ବାକ୍ୟ କହେ କି କର୍ମ କର୍ମ ଫଳ ନାଶେ ନିର୍ମଳ ଜ୍ଞାନ ସୁପ୍ରକାଶେ ଜ୍ଞାନୀ ଅଜ୍ଞାନୀ কর্ম করি বৃদ্ধ বয়সে তাসু মরি তহিকি প্রায়শ্চিত কলে কর্ম নাশ এটিকি ভলে শুনি বসুদেব বচন বলন্তি ব্রহ্মাঙ্ক নন্দন চিত্রনু হই প্রসন্ন গোবিন্দ যাহার নন্দন কৃষ্ণଙ୍କୁ পুত্র প্রায় মণি প্রশ্ন কলাণী আত্মার গতি ন জাণই এহাଙ୍କୁ বিষ্ণু মায়া মোহি নিকটে থিলে অনাদর এহিটি সংসার বিভার হিম পরাগ মেঘে ছন্ন এণু মোহিত প্রাণী মন এমন্তে সর্বমুনি জন চাহি বসুদেব বদন রাম গোবিন্দ সন্নিধানে বলন্তি শুণ বসুদেব এ সাধু জনଙ୍କ স্বভাব অশেষ যজ্ঞর কারণ অনাদি প্রভু নারায়ণ তাহাଙ୍କୁ যজ্ঞ মার্গে পূজি তেবে যে চৌবর্গ অর্জি এ যজ্ঞ আত্মা সুখ দেই